पाठ 1 बाइबल परिचय। सत्य परमेश्वर के सच्चाई बाइबल में लिखल बा। बाइबल पर दूसरा तिमुथियुस अध्याय 3 का 16वां पद। संपूर्ण पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा से रचल गयल हौ और उपदेश और समझाना और सुधारना और धर्म क शिक्षा के लिए लाभदायक हौ। सवाल, का कभी परमेश्वर के देखले बानी? हम तो नहीं देखले। का आपके विश्वास बा कि परमेश्वर यहाँ बाड़न जब आप उनके कभी देखले नहीं खे? बाइबल कोई भी परमेश्वर के देखले नहीं खे तो हम कैसे परमेश्वर के सच्चाई के बारे में जान सकीला? केवल एक ही रास्ता बा कि परमेश्वर खुद अपना बारे में बाइबल नामक पुस्तक बतावत बाड़न। ये महत्वपूर्ण नहीं खे कि हम सोचत बानी परमेश्वर के बारे में। देखी, यहाँ परमेश्वर खुद अपना बारे में बतावत बाड़न। आदमीगत गवाही हम एकरा बारे में पढ़नी है और जो कुछ एकरा में लिखल बा हम ओकरा पर विश्वास करत तानी। इतिहास 40 आदमी परमेश्वर के संदेश सही तरीके से लिखले बाड़न। जैसे परमेश्वर कहले बाड़न 1600 साल लगल पूरा बाइबल बनावे में। ई इब्रानी और यूनानी भाषा में लिखल गईल बा। अनुवाद, ई आप बताई कि कौन भाषा में आप बोली ना। आपके याद बा कि बाइबल कौना भाषा में लिखल गईल बा? एजा के बा कि इब्रानी और यूनानी भाषा बोल सकेला? हम भी ना, तो हम कैसे बाइबल पढ़ सकत बानी? बाइबल सावधानी पूर्वक कई भाषा में लिखल गईल बा, जेकरा में अंग्रेजी, हिंदी भी शामिल बा। 2600 भाषा में बाइबल के लिखल जा चुकल बा। एकरा में भोजपुरी भी शामिल बा। बाइबल के कोनो दूसरा भाषा में लिखे से पहले कई आदमी के द्वारा जांचल गईल बा। हमके ई विश्वास बा कि हमरा पास बाइबल सही अनुवाद बा जौन परमेश्वर के सच्चाई के बतावत बा। पूछें, हमनी का परमेश्वर के बारे में का सिखत बानी जा? हमनी के मनुष्य के बारे में का सिखत बानी जा? का कौनो पाप बा जेकरा से बचे के बा? कौनो आज्ञा पालन करे के खातिर बा या कौनो उदाहरण बा जेकरा के पालन करे के चाही? जौन भी आप परमेश्वर के वचन से सीखनी है ओकरा के दूसरों से भी बताएं।